गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का दीदार बड़ो प्यारो। गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का दीदार बड़ो प्यारो। ताली बजाहू अउ ताली बजा के भजन करहू। चले सबो झन ताली बजा के भजन करना हे। अभी प्रथम पुष्प के रूप में बइठे हन, है ना? तो सबो, अब एके दू ठक मानस मंडली हे, ज्यादा नहीं हे। एकर सेती निवेदन करथंव, आप सबो ताली बजा के भजन कर। चल एक बार अइसे करथन बिना बाजा के, सबके मुख ले राम के नाम निकलना चाहिए, राधे के नाम। चलिए, है ना? समझ रहे हो? अइसे हाथ ऊपर वाला ले चलो, ऊपर डहन टांगो, चलो। एकर से भक्ति जागथे अउ सुस्ती भागथे। लेन मौसी तहूं मन वो डहन मत देखन, वो मन सब टांगे। चल। गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। हाँ, वो डहन ले, कैमरा वाला डहन ले। चलिए, सब जन। बड़े आवाज निकालना चाहिए सबके मुख ले। गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। अउ जे भजन बाद में कैमरा में देखहू तुमन, जे भजन नइ करत अइसे बइठे चुपचाप, ये अक्सर मैं राम रामायण में देखथंव आ रही, मैं भजन करे बर, रामायण सुने बर, कथा सुने बर अक्सर मुंह टेड़गा कर देथे। ये का मतलब, कैमरा में काली देखहू त अइसने करके बइठे, अउ बड़े ताली बजात रहू त वीडियो शूटिंग होत हे। चलो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। ये दाई, ये दाई, मिठाई। बड़े जोरदार करो कइसे का? आवाज बढ़िया निकालना चाहिए, चरत चरत। मान लो जा काकरो हाथ नइ उठे ना अइसे, ये देखा, आगू वाले पीठ लगे। बड़ो प्यारो गोपाल, बड़ो प्यारो। सबके आवाज आना चाहिए। मेरे घनश्याम, मेरे घनश्याम का, मेरे घनश्याम का, मेरे घनश्याम का, मेरे घनश्याम का दीदार बड़ो प्यारो। गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। राधे राधे। श्याम से मिला दे। का बोलना हे आप मन ला? श्याम से मिला दे या राम से मिला दे। चल, हमर संगवारी मन चुप रहो। राधे राधे। कोने बरा खवा दे कथे। चल, सब मिलेगा भगवान के दरबार। चलिए।